समधी जी राम राम। का है तैयारी, बारात कबे लोग आ जाए? नहीं भांवर आज अक्ती है, अक्ती की शुभ मुहूर्त है, अक्ती की भांवर है, तो ऐसो करो, सगाई निकाल दियो, जो लॉकडाउन चल रहो है। हाँ, तो ऐसो करो। हाँ, और पुलिस वुलिस से बच के ले आइयो, ज्यादा जनन की आउन नहीं दे, ज्यादा जनन को। पाँच की है, पाँच की हमारी कहाई, तो 10 जनन को है, तो ऐसो करिए अपन उलादी ले आइयो बारात। और तो हाँ, हाँ, हाँ। अगर साधन का साधन मिल जाए तो साधन, नहीं तो जैसे बने। अपन कह रहे थे। बताओ कैसी बात है? हाँ। समधी जी, हमारी बात सुन ली को। देखो, हमने बड़ी लगा करी थी अपनी शादी। देखो, शुरू में हमारी पूरी क्लियर क्लियर भई थी बात, एक आंख से तो देखो हमारा लड़का कनवा। क्योंकि हमने 1.25 लाख रुपया लाए थे। और देखो, जो चल रहा लॉकडाउन, सो हमें 1.5 लाख चाहने रुपया। और हम सकम आ जाए बारात लेके। जो देखो खर्च हमारे को ज्यादा कि हमने घोड़ा वाले को बयाना दे दा, घोड़ा वाले को हमने देखो बयाना दे दा, दो बार में हमने दे दा, तो देखो घुड़बग्गी वाले को, डीजे वाले को, सो खर्चा रुपया मेरे को हमारा बिलास में 1.5 चाहने। और बाजे वाले को संगे हमने को पैसा देखो दे दिया थी। तो हमारा सभी तो बयाना ही हमारा खा गए। सो इसे हम सकाउं देश ने कहा, पांच आदमी के लिए मिली पूरी सहमति अपन को। तो बस अपन अपनी तैयारी कर ली, तो अपनी घर, और हमने वहां से सकाउं निकाले यहाँ। एक जी कछु से आ जाए, साइकिल से नो आ जाए हम तो अपनी बारात लेके। सुबह सुबह हम सकाउं निकाले आए, और पांच आदमी लोग आके आ जाए अपनी साइकिल पे। ठीक है तो समधी साहब, जय राम जी, जय राम जी, जय राम जी। ढोलक में ताल है, पायल में छन छन, घूंघट में गोरी है, सेहरे में साजन। जहाँ भी ये जाएं, बहारें ही छाएं, ये खुशियाँ ही पाएं, मेरे दिल ने दुआ दी है, मेरे यार की शादी है, मेरे यार की शादी है। जा कहो कि हम आ गए कुलियन में हो, ना हो छेड़ियन में हो, लुआ ले आ दूल्हा को। पुलिस ने उते अड़ियाँ सूट रहे तालाब पे। हैं? अड़ियाँ सूट रहे? अड़ियाँ उते बड़े आके देखो तो पछा है। गाड़ी तो सही में बहुत भिड़ा गई। भिड़ा गई। खचन मचन में हुआ। खचन कुलियन में हो, नरवन में हो, नदियन में हो, ये तो बहुत बड़ी मुश्किल से आ पाए। आफत में आ पाए। अरे बहुत आफत है। बारात आ गई, पूरी आ गई। बारात जगह पूरी चली गई, कछु चली आ गई है। अच्छा। और कछु ना लुका पुलिस के मारने को नहीं पा रहा है, कौन का रोड पे हुआ नहीं गए। ठीक है, जे जने आ गए, कम तो चाने ही हते। अब तो कम का करे, वहाँ रिश्तेदार। आए हम बाराती बारात लेके, आए हम बाराती बारात लेके, जाएंगे तुझे भी अपने साथ लेके। महाराज बैठिए। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्षौ मंगलाय तनोहरि। आज से तुम दोनों पति पत्नी होते हो और सदा हमेशा पति पत्नी धर्म को निभाना, ठीक है? हाँ, ब्याह तुम्हारा सानंद संपन्न होता है। हाँ, वधू की मांग भरो। हाँ। काहे पूरा जकड़ लाओ का? मंगलम भगवान वीरो मंगलम गरुड़ध्वजा। लॉकडाउन को ब्याह सानंद संपन्न होए। चलो, स्टॉप करो। हाँ, चलो, हवन करो, ले लो। हाँ, मास्क नमः, मास्क नमः, स्वाहा। सैनिटाइजर नमः, नमः। कोरोना स्वाहा, स्वाहा। सोशल डिस्टेंसिंग स्वाहा। स्वाहा। अब तुमने गलत नहीं सोचियो, हाँ। कोरोना को ब्याह हुआ है, तो अपन को कोरोना को शांत तो करने। कोरोना स्वाहा, स्वाहा। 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 जोर से बोलो, स्वाहा। स्वाहा। हो गई। चल। लोड़ा में लात छुआओ। अरे तो कैसो ब्याह हुआ, गुम्मा में लात छुआ है? अरे अब भैया लॉकडाउन को ब्याह हुआ, सब तरह से अब। हाँ, तो लोड़ा में हलवा तो गुम्मा है। तो इतना ही सब लॉकडाउन है, सब लॉकडाउन में नहीं तो। हाँ, समधी साहब, तुम्हें तो काम कहाँ मिलो है? अरे लॉकडाउन चल रहा, बाड़ई अन्न खों नकरिया नहीं मिल रही। सो बाड़ई कर लो, एक काम करो, काम तो अबे बन नहीं पा रहा। हाँ। दुकानें खुल नहीं पा रही। सो उनने कर ले, जोई ले जा, सो जोई आए तो भाई निकल जा। मुनगई की आए। अरे मिचवा तो वो लगा, मुझे मिचवा हो। तो वो अब हम का बताएं? अब जा रही, तो अब जैसो है सो कर, लॉकडाउन को ब्याह, जो मिलो सो वही सो। तो लॉकडाउन में सब ऐसे होने का काम। अब का करें? कन्यादान में है तो हमने जो कुत्ता दे दओ तुम्हें। जो ले चाहिए। हाँ। और दहेज में जा फटफटिया नहीं, लेकिन जा है। चाहिए। हाँ। बस तो जाई है वो, बाकी लेकिन पेट्रोल पियत नहीं आई, बिल्कुल कंपनी की, राजदूत कंपनी, रॉयल एस्टेट का। ये मट्टी तेल से ही चलेगा बा? मट्टी तेल से का हो गया, तो तुम दारू से लोग चलाओ तो चाहिए। अरे वो हमारा जो है पुरानी है राजदूत, बहुत तोड़ियन पे हुर्र। अरे कोठा को दो मट्टी तेल, तो एक ड्रम भर दो, एक। आए तो वही डाल दियो का। श्यामू भैया। हाँ। जब बहू ऐसी है, तुमने ढूंढी यार। ऐसी ढूंढी? अब देखो तो 1.5 हाथ लंबी है वो लड़का से। अरे यार, तो भैया, हमारा 1.5 लाख रुपया में तो हमने भले ही लिया, मगर वो हमारा का है कि वो अब भैया, 1.5 लाख तो किन गिना तुमने, जेब तो भर ले। हाँ, 1.5 लाख है, तुमने ले ले। अरे यार, तो 1.5 लाख ला दो, तो हमारा का तो खुद ऐसा सुनने का। अच्छा, ये ऐसी बात है। आओ। भाई, अब तो भैया, उनके गोड़ में छड़ रही। दो जने बन गए, कहाँ समधी समधी। आओ, जो तक ले, कहाँ नच कनिया खात चला के सो। हाँ। तो सब चले वो तो। बांस की पंचोटे बनवा देने। अरे, ऐसे लोग दोनों ब्याह को। हल्दी लगा। के साथ वो सब हो जा। आओ, आओ भैया, ठीक है, तो दे न सके। अरे दद्दा, मोहिनी ऐसो ब्याह करने जा, तुम्हारी रखो जा, हमसे लंबी तो है 7 फुट और मैं है 4 फुट को। अरे हल्ला नहीं कर रहे। अरे, सही है तो। अरे मोहिनी रखने जा, खुद तुम्हारी रखो। अरे, तो हमने कटवा दे मोइना, वो हल्को भाग जा रे, वो ठाड़ो। अरे, तो जा, चल, चल। तो हमने ने लवा दिए, गंगा सब है। अरे, भाई, तब तो चलो, अरे, चल। क्या रखी वो टोपी? क्या, मोइनी रखने के तो लग गए हैं। सुन तो, सुन तो, ओ बेटा, सुन तो। आज पराई कर लो पैसा पिया हुआ, वो कछु पिया हुआ नहीं है। ये गोड़े को है वे। ये सलमान खान से है यार। चल, चल, निकल जाओ, चलो। मुर्गा बनो। पहले देखो अपने पैसा ले ले साहब, जाओ। अरे पैसा नहीं, मुर्गा बनो पहले तो। पैसा ले ले, जितने पैसा हमें नहीं जाने। अरे 2-4 हजार रुपये ले लो। 2-4 हजार ले लो। 50,000 नहीं जाने, मुर्गा बन। बन जल्दी। हमारा सब बन गया, मुर्गा बन, साहब, साहब। मुर्गा बन रहा हो कि नहीं? अरे साहब, बात सुनो। मुर्गा बन जल्दी। मुर्गा पे दसमानी नहीं भाई। अरे तो मुर्गा बन। बुंदेलखंड की जो बात चली आई, दसमानी हो जब मुर्गा बने। मुर्गा बनना तो है कि नहीं? जो मुर्गा चाने सो वो है देसी जिंदा बिल्कुल, कड़क। अरे जो बताओ मुर्गा। हाँ, जो आई, जो कड़कनाथ मुर्गा, कड़कनाथ मुर्गा बने तो। ऐसा मानने नहीं हम। मुर्गा बन। ब्याह। अबे बने जा इतना। अरे मुर्गा बन रहा नहीं तो दे रहा है आड़ियां में। अरे ले, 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 कर लो बस। कुछ नहीं, मुर्गा बनो, इसे चलो मुर्गा। बनो, बनो, बनो। बनो जल्दी मुर्गा। उधर लो, चलो बनो। अरे सुनो साहब। अरे मुर्गा बनो, उधर बनो। एक बात सुन ले, मुर्गा नहीं बनाओ। मुर्गा बनाओ ने। मिड़ल्ला बना ले। मिड़ल्ला, मिड़ल्ला, चार गोड़े को मिड़ल्ला। मुर्गा बन रहा है कि नहीं? मिड़ल्ला सही है। मुर्गा बन। बोकरा बना ले। मुर्गा बन, मुर्गा। मैं बताओ, मैं बताओ, मैं बताओ। पहले आप बनो मुर्गा, फिर हम बने, बन के, बन के, आपको बन के, बन के, बन के। मुर्गा बन। अरे पहले आप बनो। बने तो जल्दी। हमें नहीं जाने। अरे बन जा बेटा, बन जा जल्दी, बन जा, छुप जा अंदर। मुर्गा बन। अरे बन जा, बन जा बेटा, बन जा। चल, चलो, चलो मुर्गा। चलो। चलो। चलो बन। लड़का वाले और बिटिया वाले दो ही जने थे आओ। लॉकडाउन में अरे सब कम सबसे ज्यादा अपराध तुम्हारी ओर ने करो है। छोड़ो साहब, माँ जान दे। इतिहास सामू। छोड़ दे, छोड़ दे। सामूंगा। अरे, अरे, मारने दियो, मारने दियो। सामूंगा। अरे, सामूंगा। अरे, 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 अरे।